सही बात। अब चौधरियां उण टेम मांयने धूजी देखर बोलिया, माँ तू मने आशीर्वाद दे। वाह। और आशीर्वाद दे जको मैं ऐसो काम करां संसार रे मांयने, जकणूं आपणे सब बातां री सुख हो जा, कोई बात री कमी रवे को नहीं। अब बाकी 5 बर रो तो बच्चो, अर माँ विचार करियो रे भाईड़ा, इने हमें कांई तो आशीर्वाद देवां न कांई इने आज्ञा देवां। 5 बर रो टाबर हो, कठे तो जाई, कांई काम धंधो करी। अब माँ रो जीव डांडा, आत्मा दुख पावे, पण करे कांई, बो तो हठ पकड़ लियो कि नहीं, मैं तो भगवान री भक्ति ज करूं। और जिण दिन आपणे राजा रे कने जेड़ो पद नी है, बेड़ो पद प्राप्त करूं, उण दिन हीज पाछो घरे आऊं, जिते घरे आऊं को नहीं। आ बात बाकी कही, हठ झेलियो तो माई बिचारी विचार करियो, लो भाई, आपणी कीं कदर तो है कोई नी। और कदर बिना संसार में इंसान काम रो को जीणो सूनो है। भाई, जीणो ही हूनो है। हाँ। और राजा उत्तानपाद रे दो राणियां जकां में सुरुचि रो तो न बिने पुत्र सुनीति रो न उत्तम रो थी मान्यता और ध्रुव जी री नारी मान्यता कीं ही को नहीं। तो माँ विचार करियो, बेटा कोई बात नहीं, तू जा भगवान री भक्ति रे मायने। वाह। और थारे जचगी कि भाई मैं इणूं ऊंचो पद करूं प्राप्त, तो भाई पद प्राप्त कर ले और कांई। वाह जी वाह। आ में चौधरियां माँ बीने आज्ञा दे दीवी है। वन में जाणे री आज्ञा दीवी। माँ री आज्ञा ले और ध्रुव जी कर चरणां में नमस्कार और आपणे खूब बठूं राजमहल रवाने हो गया है। राजमहल रे मायनूं चौधरियां रवाने हुया अर बे बैदा बैदा जावे, राजा बैठा देखे। वाह। वो उत्तम खोळे में लियोड़ो लड़के ने। हाँ, हाँ। और राजा उत्तानपाद बैठा बैठा देखे और ध्रुव जी घरूं रवाने हुया। रवाना हो गया है। अब राजा हामी देखे बैठा, आंख्यां रे मायनूं आंसू पड़े, पण उण राणी मानेतळ रे बस में होयोड़ा जको बीने रोक नी सके। सके। बतला नी सके उण राणी हूँ डरता। वाह। क्यों नी बतला सके के चौधरियां कवि आं बातां रो परियाण बतायो कि बड़ा बड़ा जका राजा महाराजा होया नी, हाँ, हाँ। बे मानेतळ राणी रे वस रे मायने हा। वस में होणा में ज बांरे मायने एड़ो एड़ो दुख पड़ियो। हाँ। जणा कवि कह्यो के जको ज्यादा रूपवान और ज्यादा स्वरूपवान जकी जित्ती राणियां हुई संसार में, बे सब आप आप रे पति राजा महाराजा ने बड़ो दुख दियो। दियो है। और कुण कुण दुख दियो? के जाणी जे। के नारी स्वरूपवान होत है अपने कुल को नाश, कौरव पांडव वंश को और करियो द्रौपदी नाश। द्रौपदी बहुत खूबसूरत थी, ही कि नी ही? के जाणी जे। और दुर्योधन आयो बठे गढ़ देखण वास्ते, जणे कह्यो के आंधा रे लारे आंधा ही पैदा हुया है। वाह। और बा देख कर हंसी, जणा बठूं दुर्योधन ने रीस बड़ी, जणा कौरव पांडवां ने महाभारत हुयो। वाह। बाकी द्रौपदी अगर कुटिक वचन नी कहती नी, तो कौरव और पांडवां रे बीच रे मायने दुख वेतो को। वाह। कळे रो बीज कठूं पैदा हुयो कौरव पांडवां रे बीच में? कि पहला तो भाई भाई यार प्रेम हूँ बंटवारो कर लियो, इंद्रप्रस्थ पांडवां ने दे दियो, वाह। हथनापुर कौरवां ने दे दी। आप आप रा महल बणाया बढ़िया, वाह। और महल देखणे वास्ते दुर्योधन ने बुलायो, पण पांडवां रो तो मायावी महल मय दानव रो बणायोड़ो हो। वाह। जठे आंगणो दीखतो बठे तो हो पाणी, पाणी दीखतो जठे हो आंगणो। वाह जी वाह। जणा हो आंगणो और दीख्यो पाणी, जणा खोळा टांकिया। और जठे आंगणो दीखतो बठे पाणी, हो खोळा खोलिया के अजूं ठोकीज को पाणी रे मायने। हामी महल में झरोखा में बैठी द्रौपदी कह्यो रे देखो आंधा रे आंधा ही पैदा हुया। हाँ। क्योंकि कौरवां रो पिता धृतराष्ट्र हो जको आंख्यां हूँ आंधो हो। हाँ। ओ वचन कह्यो नी जणा दुर्योधन रे रीस आग आग लागी, आ म्हारी अठे हंसी मजाक उड़ाई है। हाँ। बेइज्जती करी है। भरी सभा रे मायने पाछी इणी मैं बेइज्जती करूँ नी जणा म्हारो जीव है जको हुख पावे। पावे है। जणा युधिष्ठिर जी ने बुलार कपट दूत रा जुआ खेलाया। हाँ। और जुए में राजपाट ही जीत लियो, द्रौपदी ने जीत परी बिने केस पकड़ दुशासन घसीटते हुए कौरवां री सभा में लेगो। हाँ। जणा कवि कह्यो, अगर द्रौपदी ओ वचन नी कहतो नी तो कौरव पांडवां रो नाश वेतो कोई नहीं। नारी स्वरूपवान होत है अपने कुल को नाश, कौरव पांडव वंश को कियो द्रौपदी नाश। नाश। कियो द्रौपदी नाश, केकवी दशरथ मरेऊ। दशरथ जी मरिया नी। हाँ, हाँ। तो केक वीरी बजे ऊं मरिया। अगर केक ही दो बचन नी मांगे। बचन तो चलो राजा रा दियोड़ा हा अर बे रघुवंशी, आ बात करन पलटता कोई नहीं। कयो रघुकुल रीत सदा चल आई, प्राण जाय पर वचन ना जाई। बचनां माथे बेवणिया, पण वचन राणी उल्टा मांग लिया। लिया है। कयो राज तो मिलणो चाहिजे अयोध्या रो म्हारे पुत्र भरत ने। वाह। और राम ने मिलणो चाहिजे 14 साल बनवास। बनवास। ए दो वचन मांग्या नी, जणा राम जी जैसे ही बन गया नी, वाह। उणे हाथ ही दशरथ जी प्राणहीण वेगा, बिना बाद में बे जिता दिन काढ़िया नी महल में, बे हाय त्राय करते ही काढ़िया। हाय, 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 हाय। बाकी उणे बाद रे मांयने अंजल पाणी लियो को नहीं है। जणा कवि कयो, नारी स्वरूपा न होते राजा के, अपने कुल को नाश, केरो पांडव वंश रो कर दियो द्रौपदी नाश। नाश। करियो द्रौपदी नाश, केक भी दशरथ मरेवु अर राम लक्ष्मण सा पुत्र तहां बनवास दिरेवु। वाह। केक वीरे वश में हा। और वचनां में आज ना वो काम हुयो, जणा बांरी मृत्यु ने प्राप्त होणो पड़ियो, बाकी दशरथ जी हटके जावता को। युद्ध वचन दिया, देना पड़िया। अब राजा उतानपाद भी माने जण राणी रे वश में। ध्रुव जी जावे, मन में हैंग ठा को बच्चो है, रीस कर परो न जावे जंगल में, पण देखो बीने बतला नी सके। सके है। रोक नी सके, कह नी सके रे बेटा, तू रुक जा, 5 बरों टाबर है, तू जंगल में क्यों जावे? जावे है। राजा हामी बैठा बैठा देखे, आंखियां रे मांयनूं मोर रे पड़े ज्यूं पड़े। पड़े है। पण चौधरियां बोल न कीं कह सकिया को नहीं है। अब उंडे में ध्रुव जी बैठा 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 उण शहर नगर हूं बारे निकलिया। वाह। बारे निकलिया जण के नी भाई, जिकने माथे माँ बाप रो आशीर्वाद वे नी, हाँ। वो पुत्र चाहे संसार में कठी जातो रहे नी चौधरियां, तो उणने कांटो ही नी बाजे। बाजे है। किए रे कि जिणरे माथे माँ बाप रो मायतां रो आशीर्वाद है। आशीर्वाद है। राजा घणी बतला तो नी सकता, पण आत्मा तो ही औलाद रे वास्ते। जी सा। भाई राणी रे दुख कांई तो बिन बोलण ने नी कह सकता, पण आत्मा में आशीर्वाद दियो और आत्मा में आई कयो कि हे भगवान, तू इणी बालक री रक्षा करजे। वाह। अब ध्रुव जी माथे माँ बाप रो आशीर्वाद हो चौधरी, आणने तो शहर ऊं बारे निकलिया, अड़ने देव श्री नारद जी महाराज मिल गया है। नारद जी महाराज मिलिया और ध्रुव ने देखियो, अर कयो रे बेटा तू ही जा। वाह। 5 बरों टाबर और तू शहर पूरो लारे छोड़ दियो और आगे तो है बड़ो भारी जंगल। जंगल। कई जानवर है। हाँ भाई, जंगल में कई शेर, चीता, नार वगैरह, मोटा मोटा अजगर, अर मोटा मोटा किंग कोबरा हीरका नाग भी बाई बाई फुटरा अठे फिरे है। फिरे है। अर तू 5 बरों टाबर ही जाके जंगल में। ध्रुव बोले, बाबूजी, मैं जाऊँ माला फेरने वास्ते। वाह। अरे बेटा, तू 5 बरों टाबर काई तो माला में हमजे, काई भक्ति में हमजे, तेरे काई ठा माला काई वे, भक्ति काई वे? वाह। बोले, बाबूजी, मैं सब समझूं हूँ और मने समझावणी जरूरत को नहीं है। अब आप तो ओ काम करो, मने डर, भय, ए चीजां मत बताओ। वाह। आप मने भक्ति रो रस्तो बताओ। वाह जी वाह। और गुरु बिना चाहे इंसान जान कितनी माला फेर ले, चाहे गुफा में बैठ जा, चाहे जंगल में बैठ जा, उणरो कोई मतलब को नहीं है। पहले गुरु धारणा करियोड़ी वे अर पछे शब्द रटे नी, तो वो नाम भगवान ने घरे भी जमे वे। अमर है। और बिना गुरु माला फेरोड़ी काम री को नहीं है। कयो गुरु बिना माला फेरता, गुरु बिना देता दान, गुरु बिना दान हराम है, चाहे बांचो वेद पुराण। पुराण। राम कृष्ण से कौन बड़े, वो भी सतगुरु कीन, तीन लोक रा वे धणी न गुरु रे आगे हा अधीन। ध्रुव जी के बाबूजी गुरु बिना तो ज्ञान नहीं है, आप मने आपरो शिष्य बनावो और कानां में फूंक देन मने चेलो बनाई परो और गुरु मंत्र दे दो, पछे मैं माला फेरूं। बना दो। जणा पहला तो बीने समझायो, हाँ। कई प्रकार रा डर भय बताया, पर आखिर में नारद जी देख लिया कि हम कितनी करां तो यो पाछो तो घिरे को। ये मानने वाली चीज नहीं है। मानने वाली चीज नहीं है। ध्रुव जी कयो बाबूजी थे लाख बात कह दो तो मैं पाछो घिरूं को नहीं है। अब मने तो आप आशीर्वाद देवो, गुरु मंत्र देवो, और मैं कई नाम हूँ माला फेरूं, कीकर माला फेरूं? फेरो। विधि बताओ। जल्दी हूँ जल्दी भगवान विष्णु म्हारे माथे प्रसन्न वे, बा कला बताओ मने। वाह। जणा नारद जी महाराज ध्रुव जी रे गुरु बणिया। वाह। गुरु बण परा'र कानां में फूंक लगा, चौधरियां बाने 12 अक्षरी महामंत्र दियो। वाह। जो संसार में दो प्रकार री भक्ति चले, कई है शिव संप्रदाय में, जो नाथ संप्रदाय है, गिरीपुरी, बन भारती, जिता भी संत महापुरुष आवे नी, हाँ, हाँ। ए है हगळा शिव संप्रदाय में, भगवान शंकर री माळा फेरे। वाह जी वाह। कई जगह आपणे देश रे मायने सनातन धर्म रे मायने है जको वैष्णव धर्म आला है। वाह। भाई चाहे रामसनेही है, चाहे दादूपंथी है, चाहे आपणो विश्नोई समाज है, सब आपां वैष्णव धर्म ने मानण आळा हां। मानण आळा हां। तो जो विष्णु भगवान री माळा फेरे, उणे वास्ते 12 अक्षरी मंत्र हूं ऊंचो कोई माळा रो मंत्र है को नहीं है। और वो 12 अक्षरी महामंत्र है, ओम नमो भगवते वासुदेवाय। वाह। इणा पूरा अक्षर मिलावां नी आपां, जणा वे 12 अक्षर। ओ बाजिया करे 12 अक्षरी महामंत्र, इणूं मोटो विष्णु भगवान री माळा फिरण आळा रे वास्ते कोई माळा रो मोटो मंत्र है को नहीं है। ओम नमो भगवते वासुदेवाय, ध्रुव जी ने ओ मंत्र दियो नारद जी। वाह। और 6 महीना रो बाने तरीको बतायो के मैं बताऊं जिण तरीका हूं तू 6 महीना माळा फेर लीजे। छठे महीने विष्णु भगवान ने बैकुंठ छोड़ न थारे कने आणो पड़ी। पड़े। अब उण टेम में नारद जी महाराज ने माळा फेरणी चौधरी आ विधि बताई। वाह। विधि बताई नारद जी, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओ 12 अक्षरी तो महामंत्र दियो। और कह्यो कि भाई ध्रुव जी, 6 महीना रो थाने तरीको बताऊं, मैं बताऊं नी ज्यूं 6 महीना माळा फेर लीजो। विष्णु भगवान ने विष्णु लोक छोड़ न थाने कने आणो पड़ी। आणो पड़ी। 12 अक्षरी महामंत्र है। ओ 12 अक्षरी महामंत्र नारद जी महाराज ध्रुव जी ने दियो। वाह। और जको शिव धर्म ने मानने वाला है संसार में, बांरे वास्ते चौधरी आ पंचाक्षरी मंत्र ऊंचो मंत्र है को नहीं है। ओम नमः शिवाय। जो शिव संप्रदाय रे मायने जिता ही संप्रदाय आवे, हाँ, हाँ। और जिता भी साधु माळा फेरे नी, बे ई जाप ने रटिया करे। बस। ओम नमः शिवाय। स्वाहा। शिव साधना रो थे ओ जाप। और विष्णु भगवान री जितनी भी माळा फेरने वाला संप्रदाय रे वास्ते 12 अक्षरी महामंत्र ऊंचो मंत्र कोनी। कोनी। यूं तो भले माळा फेरां आपां, राम राम करो, चाहे ओम विष्णु ओम विष्णु करो, चाहे श्री कृष्ण कृष्ण करो, चाहे कोई नाम माळा फेरो, भगवान 1000 नाम है। हजारों नाम है। एक सहस्त्र नाम लिख्योड़ा है पूरा रा पूरा विष्णु पुराण में, 1000 नाम है विष्णु भगवान ना। और 1000 नाम ही शंकर भगवान ना, चाहे भले के नाम माळा फेरो, पण ए दो महामंत्र दियोड़ा शास्त्रां रे मायने। वाह जी वाह। ओ मंत्र तो है श्रीमद् भगवत महापुराण रो। अब नारद जी महाराज 12 अक्षरी मंत्र दे परो चेलो बणाई लियो। वाह। और चौधरी आ 6 महीना री बाने विधि बताई माळा फेरणी। वाह जी वाह। के 6 महीना रो तरीको बताऊं, 2 महीना तक तो फल फूल खान भगवान री भक्ति करणी। वाह जी वाह। काई काम करणो? 2 महीना तक तो केवल फल फूल खान आहार करणो और एक पैर माथे खड़ो रे और भगवान री माळा फेरणी। फेरणी। बाद में 2 महीना बाद में फल फूल खाणा छोड़ देणा और खाली पाणी ज पीणो, केवल पाणी माथे शरीर ने राखणो। वाह जी वाह। उणे बाद में 1 महीनो तक केवल वृक्षां रा पत्ता खाणा। वाह। पत्ता रे अलावा कोई आहार नी करणो। और छठे महीने बिल्कुल निराहार हो जाणो। वाह जी वाह। बिण बाद में कोई फल के, फूल के, पत्ता के, पाणी के कुछ नहीं। सब छोड़ देणा। सब छोड़ 1 महीनो निराहार रेन भक्ति करो नी, जणा विष्णु भगवान ने बैकुंठ छोड़ नी आपने आणो पड़ी। आणो पड़े। अब आ विधि बताई अर नारद जी महाराज ध्रुव जी रे गुरु बणिया, अर गुरु बण 12 अक्षरी महामंत्र दे परा और 6 महीना में भगवान विष्णु मिलणे रो रस्तो बताय दीनो है। अब बतायो चौधरी, आ ध्रुव जी तो वन में रवाने वेगा। है। और नारद जी महाराज बठूं सीधा राजा उत्तानपाद रे खने आया। वाह जी वाह। राजा उत्तानपाद रे खने आया तो राजा अबे राणी रे डर हूं आछी रो नी सके। आहा। होळे होळे बैठा बैठा अंगोछिये ऊं पूंछे अर धीरे धीरे बांरे आंसू रा टिपका पड़े। पड़े है। नारद जी आ नामी देख और कियो, राजन, आज इता मोड़ा कीकर? हैं? क्यों हो? क्यों नारद जी महाराज तो राजा उत्तानपाद कने कई बार आवता मिलणे हथी करणे वास्ते। हाँ, हाँ। कियो राजा, रोज मैं आपरे कने आऊं जणा तो आप खूब खुशी में रेवो और खूब चोखी हथायां करो, बातां करो, ज्ञान चर्चा करो। और आज भाईड़ा मोड़ा घणा लागो। उदास लागो हो। उदास घणा लागो। उण टेम में राजा उत्तानपाद बोलिया, नारद जी महाराज, आप तो भगवान ब्रह्मा जी रा पुत्र हो। वाह जी वाह। और सृष्टि रे सबसे आरंभ रे मायने ब्रह्मा जी रा 12 मानस पुत्र हा, जका में आपरो नंबर आवे। हाँ जी। अर थे तो घट घट री जाणण आळा हो, थानूं कीं बात छानी को नहीं है। म्हारे बापजी दो राणियां है, एक मानेतण, एक अणमानेतण है। और मानेतण रो पुत्र तो म्हारे कने है। वाह जी वाह। और अणमानेतण जकी राणी है, बीनो पुत्र है ध्रुव 5 बरो। अर अठे गढ़ में आयो जको राणी अवोड़ो देन काढ दियो है। आयो तो म्हारे खोळा में बैठने, पण आ राणी सुनीति पकड़ बूकी और गढ़ूं बारे काढी और बीने बा रीस हो गी है। अब रीस कर परो ध्रुव गियो है पिंजरे मायने। वाह। मने चिंता वे बापजी, नैनो टाबर है, अर शेर नार चीता वगैरह खाई जाई, खत्म कर। वाह जी वाह। आ बात कही न राजा वो दुख प्रकट करियो। राजा दुख प्रकट करियो और उण टेम रे मायने नारद जी महाराज कियो, राजा चिंता मत करो। आहा। ध्रुव जी वन में गया, आप चिंता मत करो। ध्रुव एड़ी माळा फेरेला। और संसार रे मायने आपरो नाव है जको अमर हो जाला। एड़ी संसार में संतान औलाद कोई कोई मायतां ने मिले, जको मायतां रो दुनिया में नाव रोशन करे। करे है। अर चीजां भक्ति करिया बिना और पूर्वली पुण्य बिना मिले को नहीं है। इण वास्ते राजा चिंता छोड़ दो और मैं बीने म्हारो शिष्य बणायो हूँ, भगवान नूं मिलणे रो रस्तो बतायो हूँ। और ध्रुव जंगल में गियो, 6 महीना माळा फेर राजी खुशी पाछा आ जाई। अर थाने कोई चिंता करणे री जरूरत है को नहीं। दुनिया में नाम अमर करेला आपरो। और शेर चीता वगैरह तो कांई, कोई संसार री हिंसक प्राणी जीव बीने नेड़ो नी जा सके। वाह। क्यों नी जा सके? के कवि कह्यो के भाई, जिनको राम भरोसो भारी रे, जिनको डर कांई लागे। लागे। जको इंसान भगवान रे भरोसे निकल जा नी चौधरियां, तो विश्वास एक चीज सबसे संसार में मोटी हुया करे। बड़ी है। भगवान रो शरणो लेर, भगवान रो विश्वास लेन वो निकल गो तो बीनी रक्षा आपे राम जी करी, थाने कोई चिंता करणे रो काम है को नहीं है। जिनको राम भरोसो भारी, जिनको डर कांई लागे, के भूत पलीत डाकण और स्यारी देखते ही दूरा भागे। दूरा भागे। राम जी रे भगत ने देखिया पछे ए चीजां नेड़ी नेड़ी ऊभी रेवे को नी। इण वास्ते नारद जी महाराज राजा उत्तानपाद ने कियो, म्हारो आपने ओ ही कहणो है कि आप चिंता फिक्र अगली छोड़ दो। छोड़ दो। आप ध्रुव री चिंता मत करो, वो हामी एड़ो काम करेला जकणूं दुनिया में नाम आपरो अमर वेला। वेला। आ बात नारद जी महाराज कही और राजा ने समझाया तो राजा री हगळी चिंता ही जको दूर हो गी है। अब राजा री चिंता फिक्र दूर हुई और ध्रुव जी भागी जाय बन रे मायने। अर वो ज्यूं नारद जी रस्तो बतायो नी, उण तरीके ही चौधरियां 6 महीना भगवान री भक्ति करी। वाह जी वाह। 2 महीना फल फूल खान भक्ति करी, 2 महीना केवल जलपान कर भक्ति करी, 1 महीनो वृक्ष रा पत्ता खान और छठे महीने निराहार हो गया है। अब ऐसा निराहार वेर भक्ति करण लागा, एन छठो महीनो पूरो होण लागो तो स्वर्ग लोक रा देवता जकां रो प्राणवायु रुक दियो है। प्राणवायु रुको, देवता ने सांस आणी दोरी वेगी। वाह जी वाह। प्राणवायु एक एड़ी चीज अपणे शरीर में है जको हाई जे, बाहर जे। बाहर हवा है। ओए अगर खंचीजण लाग जा, हा दोरा हूँ लाग जा जणा सब जिता स्वर्ग रा 33 कोटि देवता नी, जका ने आपरी तरफ ध्रुव जी आकर्षित कर दिया। वाह जी वाह। वांरी प्राणवायु मायनूं खंचीजण लागी जणा बे हगळा देवता जार विष्णु भगवान ने पगां पड़िया। हाँ। ए बाबूजी, एड़ो मरतू लोक रे मायने, अर धरती लोक माथे कुण भगत जागो है? जाग्यो है। जको म्हां सब देवता हां, जको ही म्हां तेजहीन हो या है। सब देवता रो तेज हो जको ध्रुव जी खांच लियो भगती हूँ आपरी ओर। वाह जी वाह। अगर बाबूजी अटके थे जाय, अर उणो दुख दूर नी करियो, अर जो वो मांगे जिकी वस्तु नी दीवी, तो बाद रे मायने म्हाने देवता रो तो जीणो ही दुर्लभ हो जावेलो। आ कह्यो और सब देवता पुकार करी, जणा विष्णु भगवान बैकुंठ रवाने हुया। वाह जी वाह। अब विष्णु भगवान बैकुंठ चौधरियां रवाने हुया और जिण वन रे मायने धूजी माळा फेरता हा, उण जागा विष्णु भगवान आय जा है। आया विष्णु भगवान ने कांई करियो, पहला आकाशवाणी करी। वाह जी वाह। के हे ध्रुव, भक्ति बंद कर दे। और आज थारी तपस्या है जिकी सफल हो जाहे। आ सफल होगी। अब म्हारे कनूं वचन मांग, मैं तने वचन देऊं। मांग, मांग वचन भाई। वचन मांगणो कयो, अर ध्रुव जी महाराज कियो है, आवाजां ने मैं गिणूं को नहीं। मने तो प्रत्यक्ष हामी आन दर्शन देवे नी। जणा मने ठा पड़े कि भाई कुण आदमी है, कुण नी है। वाह जी वाह। यूं तो जंगल है, अर आकाश रे मायने अधर कई यक्ष राक्षस, कई अधर उड़ियोड़ा आकाश में कई जावे। आकाश में विचरने वाली कई चीजां हुया करे भाई, आकाशवाणी कर दे। कई वाणी करी। मने काई ठा पड़े कि भाई आप भगवान हो और वरदान देवने आया हो। वाह जी वाह। अगर भगवान हो तो साक्षात म्हारा हामी प्रगट वो, जणा मैं मानूं। वाह। आ कई चौधरियां, जणा भगवान पहला तो होच्यो कि आकाशवाणी हूँ काम चल जाई, पण आकाशवाणी हूँ काम चलियो को नहीं। जणा विष्णु भगवान खुदो खुद चार भुजा धारण कर और चारूं हाथां रे मायने शंख, चक्र, गदा, पद्म, चारूं ही शस्त्र आप राखन ने। वाह जी वाह। और साक्षात विष्णु भगवान ध्रुव जी रे हामी प्रगट हो गया है। साक्षात विष्णु भगवान प्रगट हुया और कयो, मांग ध्रुव, मांगे ज्यूं देऊं। मांगो। मांगणो कयो तो ध्रुव जी होच्यो बड़ा और काई मांगां, साक्षात विष्णु भगवान ही मिलगा आपां ने। वाह। अर 6 महीना में आपणी भक्ति सफल होगी, तो आपां एड़ी चीज मांगां जेड़ी कुर्सी आपणे बाप दादा कनी को नहीं। ध्रुव जी कयो, बाबूजी, मने अगर देणो चाहो जणे ऐसो राज देवो। वाह। जको भूत, भविष्य और वर्तमान तीनूं काल में म्हारो राज खत्म नी होणो चाहिए। वाह जी वाह। म्हारो राज है जको अमर होणो चाहिए। अखंड रहणो चाहिए। वाह। कदी समाप्त होणो ही नी चाहिए आ धरती रे जड़ तक। वाह। आ बात कई, अखंड राज मांगियो, अर विष्णु भगवान कयो तथास्तु संकल्प, ए ले जा ध्रुव, थारो राज अटल है, भूत भविष्य वर्तमान में थारो राज खत्म वे को नहीं। अब देख, पहला तो थू करेला धरती लोक रो राज। वाह। जिण पुत्र उत्तम ने गोद में खेलावे है राजा, वो ज्यादा दिन संसार में जिएला को नहीं। क्यों, बीनी उम्र कम ही जे राजा राणी लाड भली राखो। वाह जी वाह। वो जिण टेम रे मायने बड़ो 20 साल रो वेला, हाँ, और जंगल में शिकार करने जावेला, जण टेम में गंधर्व लोग है जको बीने खत्म कर देवेला। वाह। जणा बड़ो पुत्र कणी बो है माने चढ़नो, पण खत्म हो जाए जणा पछे राज रो मालिक तो थू ईज है। आप ही हो। 28,000 वर्ष तक आपरे पिता री जकी राज री कुर्सी है नी, वाह, उणे माथे राज करोला। अरे हे हे। कितो? 28,000 वर्ष तक। वाह। 28,000 वर्ष तक धरती रो राज भोगोला पहला तो। वाह जी वाह। जद तक आप धरती लोक रो राज करो, जिते भगवान कयो मैं आपरे नाम रो अलग ही लोक बणाई देऊं। वाह। और बाद में वो लोक है जको थाने ध्रुव जी रे नाम रो ध्रुव पद ध्रुव लोक बणाई देऊं। उण ध्रुव लोक में जको अखंड माळा फिरणिया साधु महापुरुष बे ही उण लोक में पूगी, हर कोई संसारी मनुष्य पूगे को नहीं। बाद में धरती लोक रो 28,000 बर राज भोग, अर रेडी हुओ जिते बी ध्रुव पद रे माथे बांध देऊं, आ धरती रही जिते दूजी थारो राज खत्म वे को नहीं। अब बोलो भगवान केड़ो मोटो वचन दियो, अखंड राज रो। अखंड राज रो वचन मिलियो और अन ध्रुव जी ले वरदान कर दर्शन कर चरणां में प्रणाम और पाछा हुया गांव दखिने रवाने। वाह जी वाह। अन आया नारद जी महाराज को राजा राणी ने पहले ही सूचना दे दी है। आज ध्रुव तपस्या पूरी कर और अटल राज प्राप्त करियो, जेड़ो धरती माथे किणी कनी है कोई नहीं है। आ राजा ने बधाई दी तो राजा रे, अरे राणियां रे, अरे हगळां रे भागी, खुशियां रो कोई पार ही रियो को नहीं है। हमेशा खुशी रो पार नी रियो भाई। ध्रुव 5 बर री अवस्था में देखो, एड़ी तपस्या कर राज प्राप्त करियो। वाह जी वाह। आमें राजा ध्रुव जी रे पाछा लौट आणे री खुशी में पूरे नगर ने सजायो। वाह। पूरा गांव रा रस्ता है जका रे माथे फूल बिछाई दिया भाई, काई किया रस्तो गांव में पड़ी। वाह जी वाह। पूरा गांव रा रास्ता है जका माथे फूल बिछाई दिया और गांव रा सब लोग नया कपड़ा पहरिया, ढोल नगारा बरगू बांकिया और 36 प्रकार रा साज बाज ले नगर रे बारे राजा राणियां हगळा बंधावणे वास्ते आया। वाह। क्यों पछे एड़ो मोटो पद प्राप्त होगो, जण राजा रो तो संसार में नाम अमर होगो। अमर हो गयो। जणा राजा रो भी लगाव हो जो ध्रुव जी रे, ध्रुव जी री माँ रे प्रति ज्यादा वेगो। हाँ। अहंभागी बे तपस्या कर और जैसे ही नगर में प्रवेश करियो, और बे 36 प्रकार रा बाजा बजाया, तो आकाश रे मायनूं देवता फूलां री बरसात करी। वाह। फूलां री बरसात करी। देखो चौधरियां, ध्रुव जी आर हेंगों पहला बी मौसी माँ ने सुनीति ने प्रणाम करियो। वाह जी वाह। और बाद में जलम देवण वाली माँ सुरुचि ने प्रणाम करियो। वाह जी वाह। बाद रे मायने पिता हूँ प्रणाम करियो और उन बाद में भी भाई उत्तम ने बाथां में झेल न गले लगायो। आ रचना देखी तो उण पूरी गांव बस्ती रे बड़ो भारी अचुंबो हो यो है। पूरे गांव रे अचुंबो ही वे के भाई जको मौसी माँ राजा रे खोळा में नी बैठण दियो, अर पकड़ बूकियो और गढ़ूं बारे काढ़ दियो। वाह। ए ध्रुव जी को आयो जको हेंगों पहला उणने भाई चरणां में नमस्कार करियो। वाह जी वाह। ए अगला गांव रा, शहर रा अर बस्ती रा कियो रे ध्रुव, आ बात कीकर हुई भाई? कियो सा कीकर? वाह जी वाह। के जको पकड़ बूकियो न बारे काढ़ दिया थाने घर रे मायनूं। और थे पहले बो दान उणने प्रणाम करियो। जणा ध्रुव जी सब गांव और बस्ती रा ने कियो, देखो भाई, अगर आ मौसी माँ अगर एड़ो वचन नी केती, तो मैं घर छोड़तो को नहीं। अगर घर छोड़ जंगल में नी जातो और 6 महीना तपस्या नी करतो नी, तो ओ ध्रुव पद मने अखंड राज मिलतो को नहीं। धन्यवाद इण मौसी माँ ने। हाँ। जको मने आ वचन कयो, और आ वचन कयो जको है जो म्हारे काळजे मूं पार हो यो है। जणा मैं घर बार छोड़बा की, 5 बरस री उम्र में घर बार छोड़ना बहुत दोरा है। बहुत दोरा है। पण आ मौसी माँ एड़ो वचन कियो, जणा मैं घरूं निकलियो कि भाई राजा कने नी है, उणूं मोटो पद प्राप्त करूं। अर 6 महीना तपस्या करी जणा भगवान विष्णु म्हारो हेलो हुणियो। हुणियो है। हेलो हुणियो जणा देख लो, आज मने अखंड राज मिलियो जेड़ो पूरी संसार में किणी कने राज है को नी है। जणा चौधरियां ठाट बाट ऊं बंधार पाछा घर में लिया। वाह जी वाह। और वाने तो भगवान पहले ही बात ही जको बताई दी। दी है। जैसे ही उत्तम 20 साल रो हुयो, जंगल में शिकार करने गयो और जंगल में गंधर्व लोग हा जको बीने खत्म कर दियो है। खत्म करियो जणा एक पुत्र हो बो ही जातो रियो। जणा राजा पूगा कियो भाई मैं हमें बैठो भले रेवो, पण म्हारे बैठे तो कई म्हारे ही गादी माथे जो ध्रुव ने राज दे दो, और मैं तो हमें भगवान री माळा फेरूं, राज करूं को। वाह जी वाह। राजा आपरे बैठे तो कई राज री कुर्सी जो ध्रुव जी ने भोळाई दी। दी है। जणा पिता री कुर्सी माथे 28 साल राज करियो धरती लोक रो, और ओ राज करियो जिते भगवान ध्रुव जी रे नाम रो ध्रुव लोक बणायो। वाह जी वाह। और बणान कुर्सी माथे बाणिया चौधरियां जको आज तक धूं रो राज अटल है। अटल है। और आपां कां नी भाई धूं डिगे तो फलाणो आदमी डिगे। फलाणो डिगे। तो धूं कदी डिग्या नी करे। ध्रुव रे नाम री ध्रुव दिशा है, ध्रुव लोक है। तो भगवान री भक्ति करी नी जणा बाने एड़ो पद मिलियो। वाह जी वाह। इणे वास्ते कयो भाई भगवान री भक्ति बिना और चोखा कर्म करिया बिना चोखी चीज री प्राप्ति वे को नी। भाग बिना मिले नहीं भली वस्तु रो भोग। भोग। दाखा पाके बैसाख में जद हुवे कागला रे गळे में रोग। रोग। बैसाख में दाखा पाके नी, जणा कागला रा घांटा नी जको हूज जावे। हूज जावे। यूं हूज जावे, एक बार कर्मा में दाखा लिखियोड़ी कोई नी। दाखा लिखियोड़ी कोई। अगर दाखा लिखियोड़ी वे जणा तो बे कागला रा घांटा हूजे कोनी। नी। जणा कवि लिखियो भाई, भाग बिना कोई चोखी चीज है, चोखी ज्ञान चर्चा है, चोखी हथाई है, चोखी बात है, लिखिया बिना हुणनी हरे कोई नी। हरे कोई नहीं है। पापी पुण्य नहीं कर सके, जीवत जस नहीं लेत, जैसे अड़वा खेत में कोई चुगे न चुगने देत। अड़वो बणावां खेत रे मायने, देख परो न केड़ो ही धन पशु वे जको नाई जा, मुंडो ही को भरे नी। तो वाह जी वाह। संसार में चोखी चीज, चोखी ज्ञान चर्चा लिखिया बिना चौधरियां हुणीजे को नहीं है। भाग बिना मिले नहीं भली वस्तु रो भोग, दाख पाके बैसाख में जद हुवे काग गळ रोग। रोग। तो ऐसी ध्रुव जी महाराज भक्ति करी और बाने भगवान विष्णु री कृपा में अटल राज बाने प्राप्त हुयो। वाह।